तो कसन कइसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चलो संगवारी, हम आज के न्यूज अपडेट वीडियो ला करथन भाई शुरू। तो आज हम बात करबो यार सिर्फ अमलेश नागेश के बारे में। ओहर भाई यार 9 अगस्त के जो भाई ओहर दे हे भाई यार अपन सरप्राइज ला, तो ओकरे बारे में आज बात करबो। तो चलो संगवारी, हम वीडियो ला करथन गा शुरू। तो चल निपोर के। तो सबसे पहले यार ओहर भाई यार जो ब्रेक लेगे रहिस फिल्म इंडस्ट्री से कि ओहर मैं पिक्चर अब नहीं बनाम कहे रहिस, लेकिन यार जनता मन बहुत कमेंट करेन, हम खुद कमेंट करेन भाई यार, नहीं भाई अमलेश, तोर बिगर ना यार छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में मजा नहीं आए, तोर जब तक पिक्चर नहीं आए ना भाई, तो यार दिल ला सुकून मिलेच नहीं भाई। तो यही सोच के यार ओकरो दिल ह पिघल गे भाई अमलेश नागेश के, और ओहर यार अपन खुद के प्रोडक्शन हाउस बनाए हे भाई। तो वो प्रोडक्शन हाउस के का नाम रखे, तो वो प्रोडक्शन हाउस के नाम रखे संगवारी यार कोया। तो अमलेश नागेश फिल्म प्रोडक्शन के नाम हरे कोया। तो ओहर भाई यार जतना भी अपन खुद के पिक्चर बनाही, वो जतना भी पिक्चर मन में शायद से दिखही, तो ओहर खुद के प्रोडक्शन हाउस से वो पिक्चर मन ला प्रोड्यूस या फिर ओकर बैनर तले वो काम करही या फिर वो पिक्चर मन ला प्रोड्यूस बनाही गा। तो अमलेश नागेश यार सैल्यूट हे भाई यार, जो अपन जनता मन के यार बात मन ला सुन के भाई ओहर असन निर्णय ले हे कि ओहर भाई चल ब्रेक लेके अपन कुछ अच्छा चीज, मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कुछ अच्छा योगदान ओहर देवत हे भाई। तो यार अमलेश नागेश भैया ला यार सैल्यूट हे दादा तोला। और भाई यार ओहर एक ठक नवा फिल्म के अनाउंसमेंट करे संगवारी, तो वो फिल्म के का नाम हरे तुमन ला तो यार पता वता चल गे होही, लेकिन निपोर के तुम मोरे तरफ से यार वो ला सुनो भाई। तो वो जो हर वो पिक्चर के नाम बताए संगवारी, तो वो पिक्चर के नाम हरे दंडा कुडुम। तो ये पिक्चर है यार, जतना भी एकर लुक उक ला अपन देखन ना संगवारी, तो एकर लुक जसन अमलेश नागेश के जतना भी ओकर फेस वेस, जतना भी गेटअप सेटअप ओकर है संगवारी, फैशन, वो हर भाई यार मोला लगत हे जो कोया, जो मोहित कुमार साहू और रजत सिंह राजपूत और अमलेश नागेश के फिल्म मिलके बनाने वाला रहिन संगवारी, तो वही पिक्चर के लुक मोला दंडा कुडुम में लगत हे भाई। बाकी यार अब नहीं बोल सकन कि कहानी वहानी कुछ सिमिलर रही या फिर नहीं रही, बाकी एकर लुक है ना, जो भी ऐसे धनुष वनुष पकड़े भाई, तो सब कुछ एकदम सिमिलर लगत हे। तो आज के और ये पिक्चर है संगवारी यार आने वाले 2026 के। तो चला संगवारी, आज के मोर न्यूज वीडियो अपडेट अतकी रहिस। अगर सब जगह ला बने बने लगिस तो यार लाइक शेयर सब्सक्राइब करो और अमलेश नागेश भाई ला यार सपोर्ट करना जरूरी है भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।